माही मंदिर माही पूजा। उन्हें कन्यादान बुलवा दिए, हैं? दीपक ने कह दिए। हाय, तेरा और मेरा किमे न्यारा काम हिसाब किताब सै। तो तू बड्डी सै, इसी इसी बात का तो तू ध्यान रख्या कर। पैसे पेटी में धरे सैं, फिर किमे गा लिया, 500-700 रुपये कन्यादान की, धर्म होगा। कोई बात नहीं, 100-200 रुपये दे देंगे। छूट दे दी, फिर 1100 रुपये घलवा दी। ठीक सै। और मैंने भी दीपक तै करी बात ना, ये छोरे की का है, सुनीता ताई। यो काम तो बेबे बोल बतला के करांगे। वो ढंग का सै, तो न्यू सै दीपक ने के भूंडी लागे सै, हैं? समझदार। हाँ, तावळ की माच री सै। न्यू तो मैं बराबर की सै, ब्याहणी तो मेरे तै पहला थी। और हो रे लेट कितने दिन। बेबे, बेटी है ना, अपना टाइम तै अपने घरां जाओ, म्हारा भी सवाल ऊपर है। क्यों बेबे? हाँ। लोग माँ कहने भी लग जाए, लोग कहने लगे, घर जवान छोरी हो रही, पढ़ाई पूरी हो रही, भाई, पढ़ ली, घर तै खाण जाऊं, अपना घर ना खाऊं। बेटी खांती कोन्या, पढ़ ली, लिख ली, हाँ। तन्नै मशीन सीख ली, ये आड़ै बैठी रहेगी, जा अपना घर संभाल। बेटी के कदे कहा कर, मेरा ब्याह कर, कर। हाँ, और आगे संदीप का ब्याह करना, घणे काम करने हैं, तेरा जा पाछे म्हारे काम होंगे घणे करे तो। और हैं? घणे खड़े रुपया तो लवा जाएगी। सुन, और मगर थोड़े ठाडे बताओ। हाँ, तो बता दी तने। हाँ। बुआ कोनी गया, बुआ कहती, मेरे भाई 15 लाख रुपये लगाने पड़ेंगे, 15 लाख तो कम से कम से चाहिए। माँ। तनु का रिश्ता ऐसा करवा दूंगी भाई, देखते रह जाओगे। छोरी ने सात जन्म दुख कोनी हो, न्यू कह दी। लेकिन ना, मैं तो ना रकम घणी कोनी लागेगी। कोई बात ना, लागेगी तो लागेगी, छोरी के ब्याह में इतने ना लावांगे तो के फायदा होया फिर? तो एक बात बता, रुपया हमने लगाना, हाँ। कमाना हमने, न्यू संदीप कमावा, न्यू मैं कमावा, इब तो बेचारा पढ़न लाग रहा है, आगे कमावेगा, कट्ठा करांगे, रुपया लगाई जावांगे, तारी जावांगे लोगां का। के पता? ये तो कहूँ सूं, छोरे का ए। तो छोड़ना चाहिए कि नहीं? के बात? बाला बात सुने। सुनीता के ब्याह का जिक्र करो हो के? हाँ, कर दे बेटी। सुनीता, इब जिक्र होण लाग गया ना, इसका मतलब ब्याह भी तावली हो जाएगा। घर के कामां में हाथ बंटवाण लाग जा। सारे सिखा दे इसने सारा काम। हाँ। बेटी, सारा काम सिखा। कदे अब करवा के फोन अर उड़ै कर दे म्हारी इसी तीसी। ठीक सै, वो तो इसमें बेचारी कोई सारा काम उलाने को ना जान नहीं सारे। ठीक सै। अर बाला, देख, बेटी तो देख, तेरी इज्जत है, मेरी इज्जत है। आपां तो इसमें दूर सां, एक घर में रहां सां, बढ़िया तरिया भगवान की दया तै आज ताईं सही काम चल रहा है हमारा, ठीक है। इखलास वर्गी के चीज हो सै, हाँ? कन्या का कर्म का बस। न्यारा ही लिकड़िया हो सै। आपे आ जाएगा। आपा आ जाएगा। अरे ये दीपक भतेरा भगवान की दया तै इसका मोह का के करना है इसने? ये बालक ना छिड़कना, ये मारते ही आए बालक सै, कहे वो संदीप सै। इन्ना का करना सामना तो। कर लियो भाई थारी भाण के लाल, मैं तो को नाटू ना। हाँ, ताई तन्ने टेंशन नहीं ली तूने 1% भी। ताई अपना बस खाली बैठी रह, देखी जा। हाँ। अब बताई जा हमने, यो कर लियो भाई, यो कर लियो बस। तेरा काम यो सै। की मारी है। फिर भी माँ, खर्चा तो घणा ही हो जा है। इब संदीप ती कह दो, छोड़ के पढ़ाई, अपने किसे काम धंधे में लाग जा। ए बेटी, यो साल रह रहा होगा, यो साल रह रहा है। इस साल के भी कै महीने रह रहे हैं? 3 महीने रह रहे हैं। ए माँ। अपना पढ़ लिख लेगा। चाची वो नौकरी देखने लाग रहा है। और घर में देखेगी। अच्छा, नौकरी में करण ला रहा जी, वो कुकर कर लेगा? अरे पढ़ लेने तो दो चार आगू ने, बढ़िया नौकरी मिल गई तो आगे ने। भाई, ठाण दे थोड़ी सी जिम्मेवारी। मैं प्राइवेट कर ला रहा, मैं कर लिया होती, हैं? वो सरकारी लाग जा, बढ़िया काम हो जाएगा। आडी बात करना चाहिए। और तन्ने क्या मतलब है? अच्छा, बस मतलब क्या होता? मन्ने तो बस कही है, कितना खर्चा हो जाए है। हाँ, कही सै। म्हारा काम सब हो, हम अपना आप करांगे। छोरा, आराम तै बात करे। तो ताई न्यू थोड़ी होया करे। तो बेटी, हम बैठे सां ना, म्हारे साथ भी क्यों बोल रहा है? एक साल की बात है। और तो ताई मन्ने गलत के कहा है, न्यू बता दे। उसका भी न्यू है कि हाँ, मन्ने अपनी भाण ब्याही है। सही बात है। ए, तेरी बात भी ठीक सै और दीपक की बात भी ठीक सै बेटी, थोड़ा थोड़ा टाइम रह रहा है। अले उसकी पढ़ाई पूरी हो जाए, फिर अपना कितना फार्म भरने जोगा हो जाएगा। न्यू क्या करे, अगर नौकरी पेशा करेगा तो पढ़ना तो चाहिए। चाहिए। है, बिना पढ़े ना कौन रखेगा? ठीक बात है। हाँ। रोटी राटी बना ली के? रोटी तो ए, के बेरा के दिमाग में चल रहा है, के ना चल रहा है। बेटी स्याणी होया पाछे टेंशन तो सही। दीपक न्यू कह सै ताई चिंता ना करे बेटा, चिंता करे तो थोड़ी हो सै, चिंता तो भीतरले में हो जाया करे सै। देखी जाएगी क्यूकर बेड़ा पार होगा। हाँ। हाँ बेटा। किसी टेंशन में बैठी, के बात होगी? हाँ बेटा, टेंशन तो सै, बेबे स्याणी हो रही सै। अर रही बात, इब कुणबा में रहवां सां, तो सारा काम खर्चा दीपक चला रह्या सै। अर मन्नै इसा लागै सै, इस बहू का सै ना दीपक आली का मन में किमे फर्क चाल रह्या सै। फर्क चाल रह्या? के बात होगी? हाँ, सुनीता के रिश्ते का जिक्र करा थी, सारी बैठी थी कि वा पड़दी एक साथ दीपक तै न्यू बोली, संदीप नै क्यों ना कहंदी कि मैं काम कर ली। तो इस तै मन्नै लागै सै बेटा, किमे न किमे तो चाल रह्या सै उसका। बेटा, तू भी कोई काम धंधा देख ले, अपणा खर्चा तो कम तै कम आपां नै काढणा ही चाहिए, इनके सिर पड़े सां। बात तो ठीक है माँ। भाई दीपक नै सारा काम संभाल राख्या है। बाप तो सै ही कोनी, ना तो चाचा, ना बापू, कोई सै ही कोनी। शुरू तै बेचारा नै सारा काम संभाल्या है। अरे माँ, ये मेरी या +2 हो जाए, पेपर चाल रहे हैं, पाछे मैं किते न किते प्राइवेट नौकरी देख लूंगा अर अपणे फार्म भी भरी जाऊंगा गेल गेल। किते सरकारी का, जब भगवान नै सुण ली, सरकारी लाग जाऊंगा ना, अपणा कमा लेंगे। दीपक न्यू कह था, एक छोरा सै मेरी निगाह में, 15 लाख रुपये खर्चा लागेगा ब्याह में। तो मैं तो कहूँ थी, बेटा, इतना खर्चा करण की के जरूरत सै? दीपक तो भतेरा अच्छा सै बेचारा, न्यू बोल्या, तन्नै टेंशन करण की जरूरत ना सै, मैं आप लगाऊंगा, तू तो बस बता ही जा हमनै कड़ै के करणा सै। वा सारा कुणबा बैठा था, उनके स्यामी इतनी बोल गई, तो मन्नै न्यू लागै सै, वा हेमलता नै भी किमे न किमे कहंदी होगी। माँ, जिसके मन में फर्क आ जा ना, वो कह्या ए करे, ना टेंशन ले। जै घणी सी भी जरूरत पड़ती दिखी, तो अपणा वो किमे अधवाड़ा डिगा देंगे। बेबे का तो ब्याह दाम ही करांगे। सारा न्यू थोड़ी ना कि दीपक भाई पे दाब गेर दी, मतलब ऊँट की लाम्बी नाड़ हो तो सारी थोड़ी ना काट ले। काल नै के बेरा के बात बणे बेटा, ठीक कोनी इनमें दोनों में आपस में रोला रहेगा तो अपणी वजह तै के फायदा फिर साझा रहने का। या तो सही, ना टेंशन ले तू, मैं देखूंगा किते न किते काम धंधा, ये पेपर खत्म होण दे। चल, आज तो रोटी भी ना खाई सै, कोड दिन चढ़ रह्या सै। माँ, रोटी खा ले, मैं एक बार जाके आऊँ। तू भी खा ले। मैं खाऊँ, मैं एक बार अड्डे ते जाके आऊँ, फार्म भरवा के आणे थे मन्नै रेलवे आले, के मेरा सूत बैठ जाए। तेरी भी सुन लेगा राम, उस दिन भी बढ़िया हो जाएगा। ठीक सै। ठीक है के प्रिया? हाँ, हाँ। ठीक सूं भाई एकदम। तू सुणा। हम भी बढ़िया। कद आई तू सासरे तै? हे, कल ए आई थी अर फिर आज उरै आणा पड़ गया। इब बेरा है, इसके तो पेपर चाल रहे हैं, इब इसने उठै लेके जाऊं तो उड़ै तो और भी दूर पड़ै है। मैंने सोची थी उरै छोड़ जाऊं इसने कोई दिन। ठीक सै, तो फिर उरै रह लेगा मेरे धोरै, मेरा भी जी लाग्या रहेगा। और उड़ै तो थोड़ा मैं दूर पड़ै, दुखी हो जाऊंगा, मैंने सोचा फिर आड़े रह लूंगा। ना, सही करया, घणा ए बड्डा कुणबा है भाई, सब तै रल मिल लिए। अच्छा, तू मन्नै न्यू बता, मतलब जो या तेरी ताया सै, इसका बेटा किमे कमावै धमावै है के? बेबे, किम्मे कोनी कमांदा, 1 रुपये का भी काम ना करदा। और सब तै बड़ी बात, शहर के सब तै बड्डे स्कूल में पढ़ै है, उसकी फीस तन्नै बेरा है? बस बुझ जा ना। कौन भरै, जीजा? और कौन भरेगा भाई? के पेड़ लाग रहे आंगण में, अक उस पै तै तोड़ के। यो भी बावला ही रहगा ना, तन्नै और कोई दिखे इस ढूंढ में कमाणिया? और तो और, सब तै बड़ी भड़क तो नई एक और आगी। के? उस ननद का ब्याह करे हैं, मन्नै तो फेर भी बीच में कही, मखा संदीप तै कह द्यो इब किमे कमा ले, उसके भी न्यू हो जाएगा कि मन्नै अपणी भाण ब्याही है अपणे खर्चे तै। पर ना, तेरा जीजा तो बीच में टूट के पड़्या, मैं रह यार, मैं ब्याह लूंगा, घणा ही कमाण लाग रह्या हूँ। आए बेबे, छोरी के ब्याह में के थोड़ा ही खर्चा लागे, तो सारा ही खर्चा जीजा ठावैगा। छोरी का ब्याह तो देख्या जाएगा, तू किसी है, तू ना समझा सकती के? मेरी बात सुण, इब सारा खर्चा ठावैगा, कर्जा भी करेगा, इसके खुद के धोरै थोड़ी धरे हैं। और फिर कल न्यारे भी होंगे भाई, उसका ब्याह हो जाएगा तो सारा कर्जा इसनै अकेले नै तारना पड़ेगा। और फिर इसा के लेफ्टिनेंट लाग रहा है जो इतनी बड़ी जिम्मेदारी लेण चाल पड़ा, दिमाग है कोन्या? उड़ै ही है ना, सारे जणे बैठे थे और इसी धमका दी, न्यू बोला, तू कौन बीच में बोलण आली, मन्नै करना है सारा। बात सुन, सारा के बीच में आदमी आदमी की न्यारी धाक पाया करे, ठीक है? और अकेला में कोई कोनी होंदा, अकेला में आदमी वो ही मानेगा जो बीरबानी दिमाग में घुसाओगे उसका, ठीक है? और तू मन्नै न्यू बता, एक तो उसकी माँ होगी, ठीक है, एक वो टिंगर हो गया, और वा बाहण भी उसकी, इतना का खर्चा पाटा करके आगे आगे महंगाई कितनी आवे है। महंगाई, और फिर आगे बालक चिड़क हो जाएंगे, न्यू बता वे तो फिर कर्जे में डूबे रहेंगे, उनके हाथ में तो टोकरा आ जाएगा। या तो जो तेरी ताई है ना, आप आला बेटा तो नौकरी लगा जाएगी, छोरी नै ब्याह जाएगी, ये तो हो जाएंगे सेट। और थम ले लियो एक कटोरा, ठीक है? मेरी बात सुन, वो ना कमाओ, सुन, जै इस घर में रहेंगे और वो ना कमाओगा ना, तो इतना तो खर्चा तेरा जीजा नै चलाना पड़ेगा। तो इस घर तै काढ दे। तू किसी बात करण लाग रही है? घर तै काढना मतलब न्यू है कि कढ़ाई में हलवा बना दिया। बात सुन, पहले तो तेरा बटेऊ नै काबू कर, ठीक है, दूसरा तेरी सासू नै कर। अगर ये दो तेरी मुट्ठी में है ना, तो तू चाहे गाम तै के चाहे शहर तै बाहर किते तै काढ दिए तू, ठीक सै, कोई रोकणिया कोनी पावै बावली। ठीक। अगर ये दोनों है ना, तेरी जो सासू है, वा जीभ की लप ना है, दिमाग की बैकटी है। जिस बल बड़ोगी ना, उस बल समझ में आ जाएगी उसका। अरे के सागी बाहण है, दुरानी जिठानी तो है। हाँ। फिर बावली। बेबे, पहले तेरे जीजा तै ही बात करूंगी, सासू तक की तो बात करण की हिम्मत कोनी बे मेरी। चिंता ना कर कि मैं इसने छोड़ के जाऊं। वो करिए। नू तो तन्ने कोनी बोलण देगा जीजा। यो भी साइज है, ठीक सै, पाणी मार सै असली यो भी। हाँ, और मन्ने ले चल गली में और कह दूंगा, तेरे गली गली दो बात मैं भी लगा दूंगा। ठीक सै, ले तू आए, चा पाणी तो बना दियो किमे। बस रहण दे, इब मैं जाऊँ हूँ। किधर दिया मन्ने वो कागज? सुणे के? सुणे है, मैं के बहरी हूँ? ना बहरी सै कोनी तै। के हो गया? अरे बाहर इतनी घणी क्यों बोल थी? मैं किमे घणी कोनी बोली। और मेरी बात ना समझण की कोशिश करो। अच्छा। अपने फायदे की बात करूँ मैं, अपने भले की सोचूं हूँ। के फायदे की सोचा तू? एक बात बताओ। मेरी भाण ने ब्याहवां नी, या सोचा था? पहले मेरी सुण लोगे, मेरी भाण, मेरी भाण। थारी माँ की कोख जाई है के, मेरी भाण? अरे मानने तो सै, ना मानने तो कि मैं मानने तो सारे गाम की छोरी भाण भाई मानने थमने। तो मानने तो सै भाण तो वो। मेरी बात फर्ज बणा लगावे। अच्छा, थारे एकले का ही फर्ज बना है, और उसका सगा भाई, उसका कोई फर्ज कोनी बनता के? वो 6 फुट का हो रहा। फिर क्या हो गया तो? हैं? कमाता क्यों ना वो? अरे पढ़ाई पूरी होई कोनी 12 की, अरे लगा दी ना काम पे। इतनी छाती ना पिटे तू, अगर मैं लगाऊंगा, सारा खर्चा मैं लगाऊंगा, आगे भारी भी पड़ जाएगा यो। क्या दिक्कत होगी तो? दिक्कत किमे कोनी। मेरा बाप का लगा था, मेरे ताऊ ने, ठीक सै, हे, मैं सारा लगाना रहा हूँ, मेरा फर्ज बना सै। पहले की बात और थी, पर इब वे बात ना चले। पहले लगा दिया करते एक दूसरे का सारा। अच्छा। पर इब कोनी वे काम। क्यों? काल क्यों कोनी? संदीप का ब्याह हो जाएगा ना, न्यारे भी कर देंगे ये, और फिर सारा कर्जा एकला तारेगा तू। न्यारा कर देंगे ना, न्यारा होने की बात पाछे की सै घणी है, ठीक सै, इतनी आगे ना सोचा करता है। मैं बस नू कहना चाहूँ हूँ, इब्बे ब्याह करण की कोई जरूरत कोनी। उसकी पढ़ाई पूरी होण में 1 साल है ना, इब्बे 1 साल पाछे तो कमावेगा, तो डट जाओ इब्बे 3-4 साल। मतलब 1 साल, 3-4 साल पाछे करो फिर ब्याह? और अगले रुपये जोड़ लेंगे इतने। गाम राम कहण लाग जा सै, ठीक सै। अरे तो हमने दिखा तो ना, कोनी दिखा इस चीज के बारे में। गाम राम में बड़ाई लेने का चक्कर में रही है तू, घर का ना देखिए। घर का ना देखूं जी, देख करूंगी काम, ठीक सै ना। तै अपनी औकात में रहा कर, जो तेरा काम सै वो करया कर। पहली बात तो यार कि मेरी औकात तेरी गेल्या है, समझ गया? मेरे गेल्या नहीं सै तो मेरे गेल्या तो बन के रहा तू, मेरे गेल्या बणदी है कोनी मेरी। तो मैं ना करण दूं नू ब्याह, पूरा तू हट के कोनी बैठा। तै आराम तै अपना टूक पाथ लिया कर, ठीक सै ना, तेरा काम यो है बस। इस तै फालतू सोचा ना करता है। सुन जा, अगला की हिम्मत कोनी ना ब्याहण की, वो अधवाड़ा है ना, वो टपा देंगे। अच्छा। और एक बात बताऊं, जिसके सिर पे बाप कोनी होंदा ना, जिनका ब्योंत कोनी होंदा, उन्हें जरूरत कोनी होंदी धूमधाम तै ब्याह करण की, गोद में भी दे देंगे छोरी ने। गोद में दे दे, अरे म्हारा किमे सै कोनी के गोद में देवांगे। आराम तै रह, ठीक सै, समझा ली कई बार, ना वो थका के मानेगी बे। हाथ लगा के दिखाइयो एक बार, अपना तो सब किमे पर अगला के तो किमे कोनी। न्यारे घर के न्यारे बारने होया करे, समझ गए? और जिसे घर होया करे, उसे गेट चढ़या करे। तेरा तो दिमाग वो हो रहा है, होटल में बैठा दे, वो बात तेरे में बड़ रही सै, तेरे समझ में तो आनी कोनी की बात है। मेरे में बड़ रही है, तेरे में बड़ रही सै, मेरे में बड़ रही। जाके बैग दे दे पैक करके, चला जा। कर ले तो फिर अपना बैग, अपनी भाण पे पैक करवा ले। करवाना पड़ा नू ही तो। करवा ले। करे कोनी किमे। काम तो आवे कोनी तने, बेहूदी हो रही सै माँ। हाँ, मैं तो होए गई बेहूदी, लक्षणां देख के थारा ने। यो ना होवे काबू में, मने बुड्ढी तै बात करनी पड़ेगी। हाँ बेटा, न्यू बता, जी लाग रहा सै? हाँ, जी लाग रहा है मौसी। बढ़िया बेटा, अपना अपना जी लाए रखे। न्यू कहा अगर आदमी का जड़ै मन लाग जाए ना, उड़ै रहना चाहिए। माँ। हाँ। तू इन बातां तो छोड़, इसका तो जी लाग रहा है, बालक कोनी हो। मेरी सुण अर एक बात बता, इब इस छोरी का तो थम रिश्ता देखण लाग रहे हो, आगे ब्याह भी कर दोगे ना, तो इसने घर का काम आंदा। और उस दिन भी मैं कहूँ थी ना, अगर मेरे बराबर काम कर लिया कर बेबे, काल ने माँ उलाहना दुआवेगी, फिर किसने मुंह दिखाओगे, के जवाब दोगे? फिर सिखाया कर ना बेटी काम, काम तो सिखाना चाहिए तने। कहूँ तो हूँ, इब नू बता, छोह में आके कहूंगी, तो फिर तू नू कहेगी, अक तू छोह में क्यां तै बोली उसते? बेबे, छोह और गुस्सा में भी बोलना पड़ेगा, जो ना ये काम करेगी तो। हाँ, तो फिर के हो गया? जब बालक सै वा, जिसी म्हारी बालक सै, इसी तेरी बालक सै, न्यू कहा करे, भाभी तो देवर की, ननद की माँ हो है। बेरा है माँ इस बात का। अरे एक बात और बता मने, इतना फर्क क्यों करो हो माँ थम अपने बालकां में? थारा बेटा 10वीं क्लास करते कमाण चला गया था ना, 11वीं 12वीं तो ओपन तै करी थी, फिर यो संदीप क्यों ना जांदा? देख ले बेटा इसकी बात। देख ले के मौसी सही कहवै है, उन किमे काम धंधा किमे सिखा दो। अरे माँ, ब्याह में खर्चा कितना लागेगा, तने बेरा के इस बात का? मेरी बात सुन, चल मेरा तो स्वभाव ठीक है, मैं सब तै प्यार तै बोलूँ, रल मिल के रहूँ। काल ने संदीप का ब्याह करांगे, जरूरी है उसका किसी बंदा आवे। जै वा आंधी न्यारी होगी ना, तो यो सारा ब्याह का कर्जा एकला थारे बेटे का सिर मंड जाएगा, अर इनने तारना पड़ेगा। या बता माँ तू मेरे ती, फिर आगे तेरे भी पोता पोती होंगे, उनने किस चीज की जरूरत ना पड़ेगी? जग सरा होगा बता, एकला क्यूकर तारेगा यो। या बात तो ठीक है तो। फिर और माँ, और के समझाण लाग रहे? न्यारे होने होने हैं, इतना बड्डा कुणबा किसे का सिर में कोनी चाल्या आज लग। ये सुण ते ले किसे की, थारी बात मैं मानू हूँ, पर बेटी, देख ना तो इनका बाबू, अर कदे तो हम सीर में रवां हां, अर तो ईब एकदम तो है ना छोरी के ब्याह में ये खटेबे रच देंगे ना, न्यारे न्यूरे होण के, तो उसमें थोड़ा अच्छा कोना लागे। मैं नू कोन कहंदी अक तू ब्याह होंदी नू कह अक हमने न्यारे कर दे, पर ब्याह में थोड़ा ठहराव तो दे सका है, और थोड़े टाइम पाछे कर लियो, वो कमाण लाग जाए एक बै, किमे खर्चा तो लगाओगा आपकी भाण के ब्याह में, किमे तो सहारा लागेगा। बेबे, इब तो बात अगले के ऊपर बात सै, वो ब्याह नै टलावां के ना टलावां। तो माँ, नू बता, तू ताई तै नू भी बात कर सकै है समझदारी की, कि बेबे देख, बाप सिर पै सै नी, और धूमधाम तै ब्याह करांगे ना, तड़कै नै लोग भी बात बणावेंगे, अक इतने रुपये कित तै आए यार। वाह, नू कह दे ना, पांच माणस लियावेगा और गोद में ले जावेंगे छोरी नै। और के? या बात तो ठीक है। लोग तो न्यू बूझेंगे, इनका किमे ना किमे हाथ लग गया। हाँ। हैं, के बेरा छोरे नौकरी करें हैं, किते चोरी डकैती। यही तो बात सै माँ। या बात तो तेरी सही है। हाँ, या बात तो भाई सही, या तो। अरे माँ, मन्नै थारे बेटे तै भी करी थी ये बात, पर वे तो छोह में आ गए। बस उनका तो फितूर चढ़ रहा है कि मैं तो अपनी भाण नै धूमधाम तै ब्याहूंगा, के वो हेलीकॉप्टर में बरात उतरवाओगा। बात सुन, धूमधाम तै तो ठीक उतर रहा है, हैं? वो बेरा है के उसके दिमाग में न्यू है, चलो रे कोई ना, ताऊ कोन्या, अरे बड्डा मैं ही सूं। तू एक बात बता दे, ताई नै पिलसण मिलै सै बुढ़ापा की, आपां 1 रुपया भी बरतां उसमें तै? तन्नै कही थी एक बै कि हम तेरी तनख्वाह ना लेवां, तो कढ़ा के भी कोनी ल्यांदी। ताई नै खुद तै शर्म नी आणी चाहिए कि ले मैं रपिये ल्या के नू के नू इनके हाथ में धर दूं? कद्दे भी देख ले, नमक की थैली भी ल्यांदी हो तो घर में, न्यू थोड़ी होया करै माँ। घर का राशन भी जीजा लेके आवै। या बात तो तुम सही कहो हो, पर के करूं, मेरा तो जाहिर का मन इसा सै, मेरे पै तो किसे का दुख देख्या ही ना जांता। तो एकदम में क्यों कहवै है? तू आराम आराम तै कह के प्यार तै समझा ले मौसी नै, मान जाएगी तेरी बात नै, कोनी बेबे? और माँ, मन तो करड़ा करना पड़ेगा, नू तो दुनिया में घणे दुखी आदमी है, किस किस नै सुख देवांगे? ना, इसा तो कर ले, दुख भी के है भाई, अपनी बेटी नै अर इन्नै तो ब्याह। और माँ, एक बात सोच के देख, कै साल होगे बुढ़ापा पिलसण लेंदी आण, वे रुपये जुड़ के कितने हो रहे होंगे? ये बुढ़ापा तो वाए बात सही बणी सै, रंडापे की पिलसण भी तो बणे रही सै इसकी। हैं, तेरा ताऊ मरया जब ना पिलसण बनवा दी थी। तो फिर माँ, आज की थोड़ी। वे रुपये जुड़ जुड़ के बहुत घणे बन रहे होंगे। अरे मन्नै कही थी अक संदीप कमा लेगा, तो एक बार भी मुंह तै लिकड़ी नू ताई कै कि ना भाई, ना कमाओगा संदीप तो मेरी पिलसण जुड़ रही, मैं दे दूंगी रुपये। एक बार भी ना लिकड़ी जबान तै या बात। पैसा का तो या चेचवा है, पैसे तो कोन छोड़ै या। तो फिर माँ, तू इतनी दानी क्यों हो रही है? कित तै नाम कोनी, कित तै तेरा गिनीज बुक में नाम कोनी लिख्या जा? मेरा सुभाव अर दीपक का सुभाव एक सा सै बेबे। म्हारे पै तो साची बताऊं, किसे का दुख देख्या है ना, हम तो न्यू सोचां, अरे जिसे हम सां ना, उसे अगले सैं। फिर माँ, मैं तो बस नू कहना चाहूँ, तन्नै समझा रही हूँ ना, उस ढाल समझ ले। काल नै मैं बुरी बनूंगी ना, तो फिर तेरै भी दिक्कत होगी। तन्नै मेरे बिना कोनी सरेगा, उनके बिना सर जाएगा माँ, या बता दूँ। तो सही है, अपने बहू काम भी ना आंदा उसनै। बेबे उस तै काम सिखाओगी, दो चार बात कह भी देगी तो ले कोई बात कोनी। अलग अलग सीख जाएगी, नुए टाइम लिकड़ जाएगा, अच्छा टाइम और लिकड़ जाएगा, इतने संदीप भी वो कमाण लग जाएगा। ना कर, ब्याह भी तो मैं आगे टलका दूंगी, ब्याह का तो कोई दिक्कत कोनी, न्यू तो ना माँ, बेशक ना टलका, पर नू कह दिए गोद में दे देंगे छोरी नै, ठीक सै? चल ठीक सै, न्यू कह दूंगी। हाँ, हाँ, चल लांगे रीना। हाँ, मन्नै भी सामान लेके आणा कुछ, मेरी माँ भी कहवै थी, बोली चली जाइए। अच्छा। बेबे। चलो ठीक है, मैं फिर करूँगी ना, हाँ। हाँ भाभी। सामान तो फेर लाइए, घर का काम कोनी दिखता? आए मैंने उस दिन भी तेरे तै कही थी, अक घर के काम में हाथ बंटवा लिया कर, इब रोज रोज बोल के बताऊं के तन्नै? तो भाभी, थोड़ा बहुत तो काम करूँ ही हूँ मैं। थोड़ा बहुत के काम? झाड़ू मार दी, ये काम हो गए के? ये तो छोटे बालक भी कर दे। फिर और के काम करवाओगे? किमे कोनी, रोटी राटी बनाना सीख, सब्जी बनाना सीख, साफ बर्तन धोने सीख, कपड़े लत्ते धोने सीख, ये होया करै काम तो, ये तो तन्नै करने कोनी। फिर कोई बात ना, फिर आप करण लाग रहे, मैं भी कर लूंगी। अरे तो मैं तो करती आ रही हूँ, आगे भी मन्नै ही करना है, पर मैं तो तेरी भलाई की कहूँ हूँ और म्हारी इज्जत खातर कहूँ हूँ। कल नै सासरे में जाके बदनामी दुआ देगी तू तो 2 मिनट में, और मन्नै मिलेगी सब तै बड्डी बदनामी तो। भाभी आया बाद ना भाभी के सिर पर रह जाए उलाहणा कि ननद तै किम्मे कोनी सिखाया। फिर भाभी, आप प्यार तै भी तो बता सको हो। प्यार तै कितनी बार बताऊं सुनीता, तेरे दिमाग में ना घुसै। इब देख, वे तेरे भाई के और मेरे लत्ते धरे हैं, जा वे धो ले और साफ धो दिए कती। तेरे भाई की सफेद बुरशट है, कती चमका के, नू देखूं किसे धोवै तू लत्ते। भाभी, जिसे धोणे आवैं ना, उसे धो दूंगी फिर। जिसे धोणे कोनी, कोशिश कर बढ़िया धोण की, जिसे धोण नै के। चल ठीक। ये जवाब सासरे में जाके कोनी देणे। उरे तो चल जाएगी, उरे तो दिख जाएगी। ना मेरी नाक कटवाओगी, तेरी माँ तै कोई किम्मे कोनी कहेगा, मेरे तै कहेंगे, अक भाभी आ रही थी सिर पर, फेर भी क्यां का लक्षण कोन दिया। भाभी, फिर आपनै कोई उलाहणा कोन्या देऊं, कहण लाग रही, मैं सारा काम सीखण लाग रही आराम आराम तै। आराम आराम तै नहीं, तावळ तावळ में सीख काम, और फिर करना भी है, सीखण का के है, उरे करके दिखाओगी जब तो बेरा लागेगा, आगे जाके के करेगी अर के नहीं। चल ठीक सै, छोह मत ना, कपड़े धोणे हैं ना, मैं धो दूंगी। जा तावळी धो ले, और फिर बर्तन धरे हैं दोपहर के रोटियां के, सारा के बर्तन धो लिए फटाफट, ठीक है? ठीक सै। ले भाई, काम के ऑर्डर और देण लागी, फिर तेरा के हम अचार घालांगे। ये काम और करने पड़ेंगे मन्ने। बेरा ना क्यां में लाग रहे सैं बालक। सुनीता। हाँ माँ। के करे आई? कपड़े धो के आई हूँ माँ। कपड़े धो के आई सै? और इतने बर्तन गेर रखे थे सिंक में, सारे कासण मांज लिए। आज तो मेरी भाभी कती छो में बोलण लाग रही थी। क्यों, के बात होगी? बता, इब काम तो सिखावा, डेली काम करूँ ही हूँ। हाँ, और इसी के मन कती नू अनजान हूँ, बालक हूँ, मन्ने काम आंदा ही कोना। हाँ, न्यू तो ले करे सै माड़ा मोटा तो। नू कही झाड़ू काढ़ ले, पोछा मार ले, ये तो बालकां आले काम हैं। ये छोटे बालक करया करें यो काम, तो बड्डे करदे होंगे। फिर नू कह तू के करेगी, के बढ़ गया, सारा काम करया करदी, नू कह मैं कर लूंगी। अजीब ही ढाल का व्यवहार हो रहा था उसका, और ढाल बोल रही थी कती छो में, नहीं और दिन सारा काम कती प्यार तै बताया करदी कि यो काम कर ले, यो काम नू कोना करना, नू करना है। फिर तेरी चाची कोन थी उड़े? कोई कोना था। बेटी, कदे आसंग उसंग ना हो, काम कुम तो ना बताया करे सै तने, आपां लागी रहा करे सै। कदे उसने किसी ढाल की या समझी ए कोन्या, अक आपां न्यारे सां, अक साथ जमा सां, मेर भतेरी करे सै वा। हाँ, मैं मानू हूँ, अक मेर भतेरी करे है, मन्ने भी भूंडी कोना लागती, पर आज कती छो में बोली थी मन्ने, प्यार तै बतावा तो मैं कई काम करूँ और कोना। बेटी, कदे कोई बुखार बुखूर चढ़ रहा हो ना, ज्यादा चिड़चिड़ी हो रही हो। माँ, नू ही कह दे यार भाई, मेरी तबीयत खराब हो रही है, यो काम तू कर ले। कोई ना, घणी अच्छी लागे सै उसने। चल ठीक सै, कोई बात ना, भाभी है, दो सुना देगी तो के बात होगी। यार फिर मैं भी कती मन पर ले लूं कदे कदे बात। काम भी तो अपना ही घर का सै, किसा दूसरे का थोड़ी है, करके आणा सै। माँ। हाँ बेटा। आ गया भाई। अच्छा, अखबार से पढ़ दो। हाँ, भाई। माँ बैठी बैठी हो, क्या बतलाओ सो? ये घर की बात बेटा, ये जणो सुनीता का। थी भाई, तू आ गया इतनी देर में। ये सुनीता का करांगे किमे आगे घर बार का, तो किमे काम धंधा सीख के सही, थोड़ा थोड़ा जोर तो इसका आवेगा। हाँ, और काम करके तो राजी कोन थी, वह भाभी ने हाथां में रखी है। अरे इसने काम की कहती होगी, जिब या चिढ़दी होगी। ये सिखाना भी। हाथां पर रखा है, इब तो सारी कसर पूरी करण हो रही है। कती नू देखा, इसने कोल्हू में चिण दूं। ले, देख लिया माँ। न्यू ए होया करे बेटा, ना काम सीखन सर उम्र, फिर एकदम सीख तो जोर पड़या करे सै। हैं, और वा नू जाणे सै, मेरी ननद सारे काम सीख की जा, आगे कोई कह नहीं। आगे तकलीफ नहीं हो इसने भी और आपां ने भी। ना, वा इस घर में वा ए चौधरण है, के नू का उलाहने देऊं तो मन्ने सुनने पड़ेंगे। क्यों? चाची कोन्या के तू कोन्या के, मेरा दोनों भाई रहे, उससे कौन कहेगा? अब जे सब किमे मानण लाग रही है, तो वा भी सब किमे होगी तेरी खातर। इतना छो ना मानना बेटी, हाँ। काम करदा माणस माड़ा ना होया करे। और वा साची कह सै, कह देंगे घर में भाभी भी थी, हाँ। और चाची और ताई दो दो तीन तीन लुगाई थी, और काम ना सिखाया, तो तू सारा काम में फरवट हो जाएगी, किसी ने कहने का मौका ना मिलेगा। तो आराम तै बोल लेगी माँ, बेशक समझा दिए, काल ना मैं फिर स्यामी बोल लूंगी ना, फिर नू कहोगे स्यामी बोल। बेटी, ये बात देखे, छोरियां की पीहर में तू बड़ा भाभी का चमचा बनन ना रहन दे, ठीक सै? तन्ने बताओगी ना जिस दिन काम का, जब बेरा लाग जाएगा। मन्ने तो कहे है, मैं तो करया हूँ जो काम की कहे सै। ए, तू मेरी सुन, घणी डाढ खुल्या करे पीहर में बेटियां की, फिर वो आगे भी न्यू ही रहा करे सै। हैं? तो माँ बाप की कदर करेगी, आगे सासू ससुरा की करेगी, हमने शाबाशी मिलेगी। हाँ, इब तो मेरी बात तो हमने माननी कोन्या, ठीक सै? मैं समझा दूंगी, ठीक सै? समझा दूंगी, समझा दिए फिर। हाँ, समझा दूंगी। ले भाई। बेरा सारे कित चाल गे, कोई नहीं दिखता बगड़ में। भगवान जाने भीतर बड़े रहे हैं सारे के सारे। के करेगी तू सारे हट बिठाई? ए बैठा के के, वो एक बार चली जाए मैं, वो बड़वा में गोसे उथ ल्याऊँ मैं। घाम सुथरा लिकड़ रहा सै, गोसे उथ ल्याओगे तो घाम लाग जाएगा। भाई तो उसने प्रिया ने कहूँ थी, मैं बेटी चालिए, एक दो चार हेल गेर देगी ठा ठा के वा। मैं चाल पड़ूंगी। हाँ, और तू गेरेगी गोसे, और उन्हें ले जाएंगी गेल्यां सुनीता ने। हाँ, ये दोनों जनी चाल पड़ेंगी। अभी कहूँ थी के? थोड़ी सी प्रिया ने समझाओ ना। के बात होगी? आज वा सुनीता न्यू कह थी, अक भाभी सै ना थोड़ी करड़ी करड़ी बोल थी मने। कहते ननद भावज सो, टाबर टिल्ली सांग सैं आपस में। ए बावली बेबे, वा ठाडू कोन्या बोलती, उसते ही मन्ने कह राखी सै। अच्छा। मन्ने न्यू कह राखी है, देख, भला अपनी छोरी है, लखण लावांगे ना तो गाल ना खावांगे, ना तो है ना न्यू कह देंगे अक माँ रांडी सी थी किमे सूर ना दे राख्या। मन्ने उसते न्यू कह राख्या, मैं जाके मैं काम नहीं कहवा ना तो बेशक करड़ी करड़ी कह दिए। अच्छा। हाँ। हाले काम और तो सिखाना काम तो सिखाना। इब तू एक बात है, इसी बैंडला है, एक काम पे इसने चून, कल देख्या मन्ने तो चून बीण ला दी, बैठी रही उस चून पर तो उठी तो कोन्या। इब न्यू बता सासरे में के ये चीज निभे है? ना। फिर प्रिया मेरे ते न्यू बोली, बोला देख माँ इसका काम देख ले, जब मैं धमकाऊंगी तो फिर ताई भी न्यू सोचेगी, अगर मेरी छोरी ना धमका, मका बेटी तेरी मेरी ना है, अपनी सै। ना, ना। इसने खींच के लिया कर, मन तो मैं साची न्यू बोली, मैं साची न्यू बोली, मका इसका दो थप्पड़े भी मार दिया, बड्डी भाभी तो माँ बरोबर हो है। कोई ना। हाँ। अच्छा। वा न्यू ए मन्ने भी समझाई थी, मखा बावली काम सिखांदी होगी, तेरे भी जोर पड़ा सै, कदे करया तो आज जोर न्यू पड़ा सै ना, करना पड़ा है काम। हाँ। हैं? या बात साची। इसी बात ना है, बेटी इसी है तेरी, इसी है मेरी, हमने कोई द्वेष थोड़ी ना है। हम तो न्यू सोचां तड़कै उलाहणा होगा तो तन्नै भी आओगा और मन्नै भी आओगा। कितने साल हो गए तन्नै आई नै, बालक बराबर के हो गए, इब ताईं कोनी कोई बात हुई। तो इब के हुआ? तो या प्रिया कह रही थी, न्यू बोली, "माँ, उसनै लखण सिखाओ, कल नै क्यूँ गाल खाण के काम करो हो।" मन्नै न्यू कह दी, मखा बेबे, तू न्यू करिए, अपणा गैल लाया कर इसनै काम में, इन्नै ठाली ना बैठण दिया कर। आज उसनै, दीपक नै एक काम की और कह दी, रसोई का सामान समून सा सांभल रह्या, बतावै थी मन्नै। अच्छा। तो वो लिस्ट लास्ट बना देगी वा बहू। अच्छा। और वो कट्ठा लिया होगा। चलो ठीक सै, कह दूंगी। अभी ना 20 दिन सांस आ जाएगा। न्यू तो सै, एक बार कट्ठा सामान आ जाए ना तो देखूंगी, कल न्यू कह रहा था। दीपक भाई तै बात कर लूँ उस बारे में। कह देना। हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम भाई, राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाई। थम ठीक सो के? हाँ, ठीक सूं मैं भाई। मैं भाई न्यू कहूं था। हाँ, तो मन्नू मिल्या था। मन्नू मिल्या था? हाँ, उन बोले भाई रिश्ता रास्ता आला के रहा, के सीन करोगे? सीन तो के कहना था यार, बता रहा कि फाइनल हो रहा, सारे काम हो रहे, और गोद गाद भराई का काम करना है, अभी ना भाई सामान लेना है। हाँ, तो न्यू ही करना रहा, बोले गोद आला कर लो भाई, ये पाछे फिर सारा काम हो जाएगा। मैं न्यू कहूं था भाई, हाँ। किमे तो मैं कर लूंगा रपिये, किमे थोड़े घणे थम कर ल्यो। तै कर लेगा। किमे सामान सुमान ले आवांगे। तै कड़े तै कर लेगा? भाई, वो म्हारला अधवाड़ा है ना, वो गहणे धर देंगे यार, क्या बेच देंगे। अच्छा। भाई। आज थारला अधवाड़ा हो गया है। तेरा दिमाग तो ठीक सै ना? अरे, घर ना रपिये होंदे सवांदे, तू किला गहणे टेकेगा है? भाई। के बेचण की कहै है? न्यू है भाई, थारे पर जोर नहीं पड़ना चाहिए। सारी उम्र हो गई थमने म्हारा करदे। अरे न्यू थोड़ी ना कि भाई नरा नरी थोड़ी ना होया करे। अच्छी बावली वाली बात करे है। अरे एक मिनट में तन्नै पराए बना दिए हम। भाई, पराए आली कोई बात कोनी, बस मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरे भाई के घणा खर्चा नहीं लागे, खामेखा क्यों कर्जा करे जी भाई, अपणे चीज सै इसने दे देंगे और जाके कमावांगे तो और भी ले भी लेंगे, ये आधे की जगह किला ले लेंगे। तो एक काम कर भाई, न्यू करे, वो किला बेच दे, तेरा खुद ही कर ली बे छोरी का ब्याह, मैं तो टाल कर दूंगा आण की। भाई, किसी बात करण लाग रहे हो, थारे बिना के है? अच्छा, किसी बात तो तै करे यार, आडी बात करण लाग रहा है, ऊपर तै तो मन्नै कह है, रपिये करना सै, ठीक सै ना, मैं अगला बता जाऊं, फिर सामान भी लिया, सारा काम कर लेंगे, और मन्नू तै मैं बात कर लूंगा, ठीक सै? ठीक सै हाँ भाई। किसे तै बात ना करी रुपये की, कदे रुपये की बात करता हांडै। ठीक, ठीक। इतनी उम्र होई कोनी, रुपये की बात करा दूं, हैं? भाई किमे कोनी करे, करना तो मन्नै पड़ेगा। बस इब माँ बेटे इस घर तै रवानगी की तैयारी कर लो, बहुत होगी है। क्यों समझाण पर तो थारै समझ में आई ना, थमने तो बैठ्या नै खाण नै चाहिए। आडी बात करे, ठीक सै, मैं अगला बताऊंगा। और माँ तै बता दिए, ताई तै बता दिए। ठीक सै, कह दूंगा भाई, माँ तै कह दूंगा। ठीक सै। भाई तो छो मार है। अर मैं तो न्यू सोचूं था, क्यों भाई पर जोर गेरा, मन्नै बेरा है। पहले भाभी इस बात पे चिंगर रही है कि इनका सारी उम्र करया, अर ब्याह भी करे है छोरी का। बात तो भाभी की भी ठीक सै, इतना खर्चा नहीं लगवाना चाहिए, पर के करां, करना तो पड़ेगा। कोई नहीं, जिस तरह भाई करेगा, वो उसे ढाल करेगा, बड़ा वो है घर में। संदीप। हाँ भाभी। न्यू करे ना, या बाल्टी भीतर बाथरूम में टेक दे, भर गई है। लो। माँ, माँ, बाहर निकल, बेशरम। क्या हो गया भाभी? देखिए माँ, मैं भीतर नहाऊं थी और गेट खोल के भीतर बड़ गया। माँ, ये भाई, मन्नै किमे कोनी करा। बस यही कसर रह रही थी ना, हैं? किसे, सुन तो ले चाची, मैं तो यही कसर रह रही थी बस। चाची, बात तो सुन ले मेरी। के सुणे? के सुणाओगा तू? ना, इब सुणन अर गिणन रह के गया? आज डट जाएगी। चाची, बात तो सुन ले कम। के सुन लिया? सुन तो ले। एक मिनट, के बात होगी? मन्नै बात बता। के बात होगी? जोर के मारण तू। बात भी ना होई किमे। के हो गया ऐसा? ये मैं तो न्यू सोचूं थी, मखा मेरा कुणबा है, मेरा प्यारा है, मेरे अपने हैं, ये अपनी भाभी बात गल है, हैं? इकी साड़ी सार की दो ज्यादा सफाई देने की कोशिश ना करे, समझ गया? बेटा, के बात समझ बता। ना, तू इतनी राजी राजी बूझण लाग रही, हम झूठ बोलां के? बात तो सुन ले एक बार इसकी। तो बूझण तो ले। तो बूझी है। क्या हो गया मौसी? भाई, हो गया? अपने घर चल, मन्नै कोनी रहना उरे। तो चली जा अपना घर। घर तो जाएंगे ना तो ये जाएंगे ही भाई। वो तेरी हो रही है प्यार प्रेम। अरे क्या हो था? या बाथरूम में होगी, जाकर बाथरूम में बड़ गया इसकी गेल्या। माँ, क्यों झूठ बोले है भाभी? मैं झूठ बोलूं? ओए, हमारे तो पहले ना एक बार बात सुन ले, ठीक सै? ये बात सुन। उरे ना, उरे ना, आड़े खड़ी हो जा। हाँ। एक आधी बात इसकी भी सुन लो। के सुणां? के नहीं? के सुणां तेरी बात? बात साची सै के ना सै, वो छोड़ के साची क्या होगी? साची वो बताओ। बात सुणे, बाला। ताई, माँ का आगे की बात है, माँ उरे खड़ी थी, बाथरूम में तो दो, इसने धक्का के मारा है बाथरूम में तै, ठीक सै। बालक सै, के बालक सै? अच्छा, बालक हो तो अपनी इज्जत बात करवा ल्यूं। तन्ने बड़े कमाल की बात कही बाणे। इन्हें बेरा कोनी होगा। ए बेबे, बाला, देख ये दो जोड़े हाथ, मन्ने अपना करण में कसर नहीं छोड़ी, पर तमने माटी कुटण में कसर नहीं छोड़ी। ए, बात सुणो। तो बात तुम्हारी भी तो सुन ले तू। क्यों सुणूं थारी बात? तो माँ, हम क्या बात तू? खोट करो, तम अक्कड़ दिखाओ। हाय, घर में इतना ही मेरा सै, और इतना ही तेरा सै। क्या कहा? तो क्या खातर लिकड़ जाऊं? कौन सा की? हाँ, कौन सा क्यों? कौन सा की बात करा तू? ब्याही आई सै। हाँ, तो फिर पाछा आई उधर। जिस दिन की ब्याही आई, उस दिन का तेरा खसम मरया पड़ा, सारा खर्चा काढण लाग रही हूँ। और तन्ने तो अपनी पिलसण का ताका भी ना दिखाया मेरे तई कदे। छोरे ने दुखी सुखी होकर घर चलाया है। मन्ने कदे तेरे ती न्यू नहीं बेरा पटण दिया कि म्हारे घर में क्या खर्चा हो रहा है, क्या ना हो रहा। और आज तेरे, अलबत्ता है ना, खेत बाड़ ना खागी तो भाई खाएगी, ठीक है? हाँ। जब अपने अपने हाथ गेरेंगे ना तो गेरेंगे, ठीक है ना? तेरे कुछ समझ में ना आई, तेरे समझ में जब आओगी, जब आड़े तै तमने चलते करूंगी। छोरा को तोहमत लगाण वाला, मेरे समझ में आ गया तेरा प्लान और तेरी बहू। देख, मतलब? हाँ। प्लान क्या है करे ताई? एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। और फिर? हैं? तो क्यों लिकड़ांगे? तेरे तो पहली ब्याही आ रही सूं, घर में सुसरा का घर बनायोड़ा सै। माँ, अपना लिकड़ ले इस घर तै, ये ना लिकड़े। सुणे। जाओ 300। ए, मेरी बात सुणे, वो घर है ना, वो घर म्हारे नाम हो गया, ठीक सै। वो घर हमने, म्हारा दस्तखत कर गया था तेरा आदमी, अक मेरे बालकां ने संभाल लियो, यो घर धरती में दीपक का नाम करूं। मेरे बालकां ने संभाल लियो, हमने संभालण में कसर छोड़ी कोन्या, और तमने इसी तीसी करण में कसर नहीं छोड़ी। इब तमने करो, आड़े तै गोली गेट हो ल्यो, मेरा पारा हाई हो जाएगा, मैं खामखा आड़े बेरा नी के कर दूंगी, आड़े माणस मरण के काम हो रहे हैं, तू लिकड़ अपने छोरे ने लेके, ठीक है, और ले जा इस छोरी ने भी अपनी ने। हाँ, मच्छी मारा नहीं, हाँ। ना। हम तो लिकड़ जावांगे, इसका डर ले। इसका तो हमने बहुत डर लगा तेरे। ए, बस चाची मौसी हो रही है, तो जा ना बावली। चाची, ओ भाई, ये चीज चाहिए थी तो। ना, ना, और तू देगा ये चीज। अरे तेरा इज्जत को बख्शी ना, तू ये चीज देगा। ऐसा नहीं, परमात्मा ने हिसाब देना पड़ेगा। गेट ते ही ताक आऊं के तुमने? हम रोंगे लेकिन हाँ, हाँ, कोई ना, देख लेंगे रोणा धोणा ने। ठीक सै ना तू? शर्म नहीं आती? ओ भाई, मन्ने के बेरा इतना गंदा माहौल कर रखा है इन नगर का। आ उरे ने। कोई ना बेटा। वो आ जा। माँ, मेरी कोई गलती कोनी, इनका प्लान था। अरे, मेरे तै बोली भाभी, सुणो देवर, या बाल्टी भीतर धर द्यो। अर मेरे भीतर धरण तै पहले आप भीतर बड़गी, अर बाल्टी धर दी, किलकी मारी अर मेरे धक्के मारण लगी। अरे बेटा, इनके मन में बेईमाना छा रहा था। कई दिन तै लाग रही थी ऊट पटांग में, बात टाली गई। मेरी बात तो माँ तमने मानी कोनी, मैं सही कहा करती ना कि द्वेष बरतै है मेरे गेल्यां भाभी। हम तो न्यू जाणां थे कि अपने हैं, अर इनने कदे भेदभाव कोनी करया। पर इस बहू का, अर इस चाची का पाप आ लिया भीतर लमे। बेटी, मैं तो न्यू सोचूं थी, दिखा बंधी बुआरी सै, धक्का लाग रहा सै, गुरड़ी जागा कुकरे ने कुकरे टपा टप जाएगा अपना, मन्ने के बेरा था अक ये इतनी मन में द्वेष भावना पाल रहे सै। जब तो चाची न्यू कहा करती कि मेरे अपने हो, बेटी तू तो मेरी है, बेटी तू तो मेरी है, आज धक्के मार दिया ना, कोनी देखी इसने बेटी। ये देख, रोशनी आला पोता, सारी हाण आड़े खेली जा सै, इसने कोन भड़काऊं कोई है भी। सारा दिन चीज खुआई जा रखी, मैं कि मेरे मारे टूक मारे होगी। सारे किमे करे है, इसने भी दबड़का दे, जिब्बे बाहर न काढ दे। सारी हाण तू खिलाई जांदी न जीभ आव सै। अरे यो भी किसके सहारा आया करे? भाई ठीक है। बेटा। इब न्यू देखो, अब के करणा है? धक्के मार के घर तै काढ दे, कित जावांगे? देखांगे। बेटा, गाम राम सै। बात करांगे किते न किते, बड़ना तो हौसला चाहिएगा। चलो, खड़े हो लो। इब यो छोरा भी बेचारा मेरे बिना आड़े कुकर आया करेगा, रोज मेरे धोरे खेलण आया करदा। मारेंगे इसके भी बेचारे। बड्डे छोटे न्यू कहा करते, अक नेकी कर अर दरिया में डाल। अरे मन्ने वो ए करया, मन्ने के कुछ ना करया इन बालकां ताईं, हैं? मन्ने सब के न्यू सोचूं, जणू तो मेरे बेशक ना खाओ, लेकिन इन बालकां ने मिलना चाहिए। अर आज वो म्हारी इज्जत पै हाथ घालै हैं। अर माँ न्यू कह सै, तू तो चाहवै न्यू थी। अरे मैं तो चाहूँ तो बेरा ना के के थी, तमने करया तो कोन्या, हैं? मेरा छोरा कर्जा ठा कै नै इसकी छोरी नै ब्याहवैगा, जिसमें न्यू बेरा उसनै अक सारा कर्जा मन्नै तारणा है, अर फिर भी मैं उसके ताई न्यू बोली, मखा कोई बात ना बेटा, उतर जाएगा कर्जा, कमाओगे तो कर्जे भी उतर जाएंगे। अर अगली का गुण ना एहसान, अपने छोरे की गलती नहीं दिखी, गलती भी म्हारी ए दिखी। न्यू थोड़ी ना बहू मिलै है बेटा, बहू तो आवैगी जब आवैगी। नूण आळ्यां में धरी है के बहू, अक तू हाथ गेर देगा या तेरी हो जाएगी। अरे भाभी का तो दर्जा ऊं भी माँ बरगा हो है, हैं? लक्ष्मण भी देवर था सीता का, उनकी मिसाल देख लिया करो। बाळकां के बेरा ना के जाण गेड़ा आ रहा है, धरती पर तै जाण नै हो रहे हैं। अरे इसा बेरा होता ना, मैं तो पहले पत्ते काट दूं इनके। अरे ये तो थोड़ी बहुत मेरी आँख इस बहू नै खोल दी, इसने बता दी कि माँ ये इसे हैं। मैं तो फिर भी ना मानूं थी, मैं तो फिर भी भरोसा ना करूं थी इनकी बात पे। फिर भी देख ले, असली काम करवा के मान्ने हैं। कोई ना थारे, कोई ना थारे, बाळक सैं, कोई ना थारे, समझ जाएंगे, पर न्यू समझेंगे? दुख तो भतेरा आ रहा है, घर तै काढे हैं, पर के करूं? आज न्यू करया है, तड़कै और किमे करेंगे, न्यू थोड़ी ना चालेगा। मेरे बहू बेटे तो कुछ नहीं, इसके बहू बेटे सब किमे, इसकी छोरी सब किमे। छोरी तो न्यू ल्या के धरूं, न्यू ल्या के धरूं, मखा ले ब्याह में दूंगी, ब्याह में न्यू दूंगी, मेरी बेटी नै कोई कसर ना रह जा। अर इननै यो करया मेरी गेल्यां, अरे डूब के मर जाइयो, थारे कीड़े पड़ेंगे गज गज के। देखियो, तमनै करते करते भी मेरी आत्मा रुआई है ना, थारे गज गज के कीड़े गेरेगा राम, कोई काढण आळा भी नहीं पावैगा टेम पे। देख्या, कितनी चालाक लिकड़ी बुड्ढी, अर घर ती जाण का तो नाम ए ना ले। वो तो ठीक सै, क्यूकर नै क्यूकर बात संभाल ली। अर माँ भी कती सही मौके पै आई, मन्नै बेरा ना था कि न्यू बात बण जाएगी। बिना प्लान करे अर सब किमे हो गया। कह्या करैं ना, आंधा की माखी तो राम उड़ावै है। अर वा ए बात लिकड़ी जो मैं सोचूं थी, जो पी के कह थी, अक थम लिकड़ो इस घर तै, मैं तो हिस्सा ल्यूंगी, देऊंगी तेरे तै हिस्सा। अरे वो चौड़ा होके आवैगा भाण का ब्याह करण नै, मैं करवाऊंगी उसनै ब्याह। पर इब मन्नै के चिंता है, उसकी माँ आप संभालेगी। घर तै मन्नै थोड़ी काढे हैं, उसकी माँ नै काढे हैं। कर लेगा के टर, मैं खिंडा होगा। देख्या बेबे, अपणा प्लान किसा करया? अरे प्लान तो चोखी, मन्नै नू ना सोची थी कि आज या बात बण जाएगी। वो तो ठीक सै, मन्नै तो सच में बाल्टी धरवाई थी उस पै, पर माँ की आवाज सुण के ना मन्नै किलकी मार दी। सही हो गया, सारे घर तै बाहर लिकड़ गए। और मैं कहूँ था ना, सारे काम वो हो जाएंगे। अरे कहवै तो था, फिर भी तन्नै नहीं बेरा इनका गाढ़ा कितना प्रेम था, मन्नै बेरा है, मैं जाणू हूँ। अच्छा नू कर, मेरे +2 वाले पेपर भी खत्म होण आळे हैं, मैं जाऊँ फिर घर नै। तू पागल हो रहा है के? इब्बे तो वो तेरा जीजा हो रहा होगा, रावण की ढाल करता। देख हेर कितने ड्रामे खिंडावैगा उरै। जीजे नै संभाल लिए तू। मैं इब किसे नै कोनी संभालूं, अर संभालूं भी क्यूंकि भाई, मन्नै थोड़ी घर तै काढे हैं, घर तै काढण आळी उसकी माँ, वा आप संभालेगी। अर एक बात बता दूं, मेरी सासू किसे तै कोनी डरदी। इब भी देख्या कोन्या ना क्यूकर 6 फुट का था अर फेर भी किस तरह मारै थी उछळ उछळ के, तो आपका बेटा नै के समझेगी? तो फिर मैं के करूँ, फिर जाऊँ मैं, डटूँ? ना, जावै तो ना, एक बार तेरा जीजा और आ जा है, फिर चला जाइए। ठीक सै तो। ठीक सै। मन्नै साची साची बता दे, के बात थी? म्हारै बार आऊँ हूँ, तेरै बार या बात पूछूँ हूँ। तो थम पागल हो लिए, मैं भी न्यू सोचूं हूँ, जब एक बार बता दी तो बार बार भी वाए बात बताऊंगी। मन्नै एक बात बताओ, कोई थारी लुगाई पै गलत नजर गेरेगा तो बर्दाश्त कर लोगे के? चाहे वो खुद का सगा भाई हो तो भी बर्दाश्त कोनी होया करै। सगा भाई था मेरा, पर मन्नै विश्वास तो उस सगा भाई कोनी था, जद तो उसनै इसी हरकत कर दी। जब अपणा ही होंदा ना तो इसी हरकत कोनी करता। अर सांप पाल राख्या था थमनै छाती पै, ठीक सै पैंडा छूट गया। पर मैं तो सगा मान्या करदा, उसनै नहीं मान्या। हे भगवान। माँ, माँ ए। अर मन्नै तो उनतै किमे कही भी कोनी, मैं तो चुपचाप पे खड़ी थी। माँ नै हाथ पकड़ के घर तै बाहर करे थे वे। वो काम तो करया तुम ठीक है। माँ! बाहर काढ दिए। क्यों माँ नै बुलावै है? माँ सुत्ती होगी, बावली हो रही। तो और के करूं, खामखा मेरे सिर पर चढ़ण लाग रहे हो, मेरी तो सुणनी कोनी थमनै, ना माननी। सिर पर ना चढ़दा मैं स्याणी, मैं तो बात वे भूखे कोनी मर रहे, ठीक सै, कमा के खाण लाग रहे हैं। के बेरा, कड़ै कमावैं, कड़ै रहैं, के हाँ, कड़ै कमावैं हैं, के रहैं हैं। जाओ, लियाओ हाथ पकड़ के। बावली हो रही सै के लियाओ। तो और के करूँ तो? ध्यान ना हटता उन पर तै तो थारा। मेरे दिमाग में बात आई जा है। अच्छा, क्या हो गया? गुल्लू, क्या हो गया रे? ओ गुल्लू! अरे बाहर। संदीप? संदीप? तैं? राम राम भाई। राम राम तो चोखी, यो के ड्रामा खिंडा राख्या तन्नै? पुलिस की ड्रेस में तैं? भाई। किधर रामायण रुमायण में रोल कर रहा होगा, है ना? हाँ। मैं कहा करती ना, कर ले किमे काम धाम। देख्या, इब ये नाटक बनावैगा बस। भाई, मैं पुलिस में लाग गया। पुलिस में तै? हाँ। अरे मेरी मेहनत रंग ल्यागी। अरे भाई, किमे थारी मेहनत रंग ल्यागी। अर घणी तो भाभी की मेहनत रंग ल्याई है, जो भाभी नै हम उस दिन धक्के मार के काढे थे आड़े तै, और चाची नै काढे थे। धक्के मार के? अरे नीच आदमी, तन्नै के करया? हैं? तेरी भाभी ना होती, तू भीतर बड़ गया, तन्नै शर्म कोनी आई रे, बेशरम आदमी। भाई, तू आज भी इस भाभी की बात पै है। हाँ, मैं बताऊं उस दिन के बात हुई थी। भाभी तो कोनी बतावै सच्चाई तन्नै। माँ। भाभी न्यू बोली, माँ। सुणो के, न्यू ले पाणी की बाल्टी भीतर धर दो। मन्नै तो बाल्टी भीतर धरी, इतनी देर में न्यू बचा, किलकी क्यों मारी खामखां? किलकी क्यों मारी? अरे वो अरे या तो न्यू कह दी, था भीतर बड़या था भाज के एकदम मैं। अर माँ नै भी देखा था तै? भाज के कोनी बड़या भाई, पाणी की बाल्टी धरण गया था। अरे मैं तेरी झूठ बोलूंगा के? भाई, मैं तेरी कसम खा के कहूँ, संदीप पुलिस में लाग गया। हाँ, दिखै, वो तो पुलिस में लाग गया। के लेण आया फिर भी? के लेण कोनी आया, इसके साला के चक्कर में आड़ै आया हूँ ना, मन्नै कोई शौक भी कोनी था। उसके चक्कर में? उसने के कर दिया? उसने के करया है? उसके ऊपर गांजा का मामला दर्ज है और कम से कम 50 किलो गांजा है। गांजा? 50 किलो? जी, मैं पकड़न आया हूँ। अच्छा माँ, वो तो इब यो न्यू बदला लेगा, घर तै काढ्या था ना? कई लाख यो रास्ता पाया के तेरा बदला लेण का? अरे चाची। के कई लाखां में? मेरा भाई इसा काम कदे कोनी करे। डटे। चाची, उस दिन तन्नै देख्या था के मैं कोई गलत काम करदा, भीतर भाज के बड़दा? मेरे ऊपर भाभी नै इल्जाम लगाया था अर धक्के मारण लाग रही थी। बस तन्नै वो दिख गई अर आपकी बहू की वो दिख गई, मेरी गलती दिख गई तन्नै, और किमे कोनी दिख्या। माँ, पर दूसरा लिया, बाणा पकड़ के। भाई, इसके भाई की और इसकी सारी मिलीभगत थी उस दिन। अच्छा। के करे? के करे है? करै तो यो भाई तेरी गेल्या। यो भी गैली था। ये गैली, बता। अरे तन्नै बता दे जल्दी जो बात थी वे सारी। ना उड़ै मैं थाना में ले जाके जब पट्टे फेरूंगा ना, समझ में नहीं आओगी। जो बात सै वा बता दी क्यों रे? क्या बात है? बता तो यो देगा सारी। जीजा, सही कहा है यो। यो म्हारा ही प्लान था मेरी बेबे का, सारे तै घर तै बाहर काढण का। ठीक है, सही हो। अच्छा, सांप के दो मुंह थे के? राम बरगा भाई, तन्नै के बना दिया? रावण बना खड़ा कर दिया। म्हारे में वो कमी कढ़वा दी तन्नै, आखिर में। अरे म्हारा मैं बेहूदी बना दी ना। माँ, कितना बढ़िया परिवार था म्हारा, अब तन्नै के कर दिया? के करण लाग रहा है संदीप? के करण लाग संदीप? पागल हो रहा है क्या तू? माँ। ना मेरा भाई, छोड़ दे। गले किसको लगा हथकड़ी? भाई, क्यों? इसके खिलाफ मेरे खातर कोई ना तो इल्जाम ना जुर्म, ठीक है? माँ, बस हम देवांगे। देवांगे। एप्लीकेशन, ठीक है? मेरी गलती होगी, मेरे भाई नै छोड़ दे। भाई, भाई, तन्नै भी तो जिंदगी खराब करी थी दो भाइयां के बीच में, तन्नै दरार घाल दी, तन्नै शर्म आई? हैं? जब ये बढ़िया तरियां घर का माहौल चल रहा था, तो बीच में तन्नै पचोले मारने जरूरी थे, हैं? थाई कड़े है? माँ, मैं अपनी गलती मानू हूँ। गलती मानू हूँ। हट। मेरे लग गया बात तो उनने थोड़े है सुख के दिन देखे हैं ना। तो भाई, मेरी बेबे अर मेरी माँ तो बर्तन मांजा करदी, अर मैं लोगां के कुंडी गेरया करदा। ये तो भगवान नै म्हारी सुण ली, हम ना अच्छे कुंडे हैं। ये अपन के करे अभी ने? ना करया। खाली इसके चक्कर में अब तन्ने बिना देखी। अगली ने बाथरूम में काढ्या था यो, मन्ने के बेरा था। कई बार मन्ने के बेरा, क्या देखी भी झूठी हो जाया करे। जब तक मेरा न्यू होता, मखा जरूर किमे गलत करे। माँ, माँ, हमेशा आया करदा ना, हमेशा या बात पूछ्या करदा, इस तरह पूछ्या करदा। मन्ने साची बता दियो कि मन्ने कदे विश्वास कोनी था इस बात में कि ये दगा करे मेरे गेली। तेरे शर्म नहीं आई? माँ। जो उस टाइम पर मेरा हाथ पकड़ कर मन्ने बता दे तर। चाची, उस दिन मेरी जुबान तन्ने खुलणे कोनी दी। तेरे थप्पड़ अर तेरी गालां ने सुण के मैं तो चुप ही रह गया। अर जो तन्ने मेरी माँ तै कही, मैं सुण के अर चुपचाप लिकड़ गया। माँ। क्योंकि तेरे सर पे उस टाइम तेरी बहू बैठी थी और या जो कहे थी, वो तन्ने अच्छा लगा था। माँ, इसे घर तै काढ दे। मैं कोई ना कोई ना, इसको मैं चला के लूंगा। इसका भाई तो जुर्म का है ना, तो तेरा सजा मिलेगी। बचा ले मन्ने। अच्छा, हाँ? बचा ले। अरे तन्ने नहीं, कोई ना बचा सकता। बचाण की कोशिश भी करी ना, तो दूणा घलवावांगे तन्ने। यही बता, तेरी बाण ने बेरा पट्टा एक दूसरे की आत्मा सता के ने कितना दुख हुआ है। अरे हम दुरानी जिठानी कितने साल रह गए इकट्ठे, हमारे घर में कदे भी कोई कहा सुनी ना हो, इतना वाह वाह बात कुहा दी मेरे तै, जो मैं कदे कहना भी ना चाहूँ थी, डूब जाए। थू। दीपक, इसने तो मैं लेके जाऊं और इसका राह घाट थम घाट लियो। ताई, ताई की बता दे, बता दो। मेरा भाई नहीं। इसका इलाज बांध दूं, फिर इलाज करूंगा। बेबे। 10 की क्या ले जा? आड़े के खप्पर भर रहेगी और किसने के? भाई। निकल जा। हाँ, जाओ तेरे आगे। हमने को तू किस जागी? पर जो तने करया, वो ठीक था के? तो खुद बता। जय माफी मांग ले। तेरे कही किसने दिया बात है? दीपक, जय माफी मांग लेगी ना, ये दोबारा यो काम करेगी, क्योंकि इसका है ना, इसके दिमाग में बेरा कोनी के चल रहा है भाई, इस घर में इसकी कोई जगह नहीं। माँ, इसकी इस गलती की कोई माफी कोन्या, इसकी यही सजा है, इसने इस घर तै काढ दे बाहर। मैं कित जाऊंगी घर तै बाहर? तै काढ, मैं काढूं? ना तू काढ, तू काढ। चल बोल, बोलो। डूब तो मैं गई, मैं बिना बात विश्वास कर लिया इसकी बातां पे। या चाहे ए न्यू करती शुरू तै, पर मन्नै न्यू सोची, छोरी नै काम सिखाण के चक्कर में या इस तै लड़ै है। अर मेरे दिमाग पे इसी काली पट्टी पड़ गई, अक मैं इसकी बातां में आ गई। अरे कोई लुगाई अपने ऊपर इतने भुंडे इल्जाम लगवाया करै? डूब के मर जा तू। पाप की भागी बना दी, मैं के कह माफी मांगूंगी? अर या तो माफ भी कर देगी, मेरा जेठ तो कदे माफ ना करै मन्नै। मेरे तै हाथ दे के गया था बाळकां का, न्यू बोला, या भोली है। क्यों मानो? उठड़ा सा उठा तो पच्ची करे। मतलब इसके होठ में क्यों कर गए वो? उठ, उठ, बुखारो। मैंने गलती तो देख लिया। अरे देख ना, लैटरिन का खुशबू ले है। मतलब बेइज्जती तो छोरी की है, गलती लैटरिन कर रही है। देखिए क्यों कर रहा था? क्या कर रहा था? चलो, चलो, हे भगवान। चलो। चलो। ओ, 5:40। ये देख, उन्हें भी दूसरे के गंदे डोरे सुन। हाँ। तो बताओ, कौन सा डायलॉग तो उठा रहा है? मैं डायलॉग, हाँ, मैं बोली। बेबे, इसके पापा के ऊपर लगा था, पाछे नहीं हो। तुम इसका पापा पैरा पर मारो थे जब। दे, दे डाल मार। ये पीला पीला के लाग रहा, हाथ के पीला पीला के लाग गयो। ए, इनका फेर कराई। हाथ धो, किम्मे कोनी, हाथ तन्ने भी ठा था हाथ। हाँ, वो तो ले यार, मारण लाग रही हो, इसका मारण लाग रहे। हाँ। लता, नकली मार लो। या तो वाह आगी भूमि। हाँ, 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 भूमि कौन थी वाह? बताओ क्या करांगे, इस सीन में दोबारा करांगे, बात तो बात करो, मारने की टाल करो। मार ना, ना, सारा सीन सही हो रहा, पा के क्यों खराब टिक रही बे? अरे फिर ना, न्यू कर दियो बाला ताई, थम आके अपने बेटे का ही पक्ष लियो, जब ज्यादा छो उठेगा, गलती भी कर दी तो भी इसे का पक्ष ले लिकड़ करता है। अरे सुन भी लियो मेरी भी, हाँ, पिट्टो तो मार। अरे फिर मैं भी टेक दूं संदीप का। जब मेरी सास मारे। उस हाथ तक टेकेगी। जब बाय चांस मैं न्यू भी तो कर सकूं, बचाओ मैं। हाँ? हाँ, तो ये बड। एक तो ब्रूस ली है, वो मोरी में मुंह। खड़ा थी तू, अचानक थी के? शुरू तो सारा। शुरू तो है। हाँ, हाँ। ये देखिए। चलो। भी आ जाएगी तेज। अरे आज एक ना बाला ताई का डाली फ्रेम माली के। माँ की तो आया तो नहीं है।